प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अंतरिक्ष क्षेत्र च नमीं टेक्नोलाजी हासल करने लेई तेजियै कन्नै अग्गें बधा करदा भारत। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे पिछले 75 ब'रें च मुल्खा गी आपूं बिच्चें जोड़ने च हिंदी भाशा दी भूमिका बड़ी म्हत्तवपूर्ण। कठुआ जिले च आए दे चानचक्क हाड़ च इक कार दे रुढ़ी जाने करी इक जने दी मौत। ते जम्मू कश्मीर प्रदेश जांच एजेंसी ने शोपियां कश्मीर थमां हिजबुल मुजाहिदीन दे इक छप्पे गुज्झे सहायक गी कीता गिरफ्तार। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न इस बेल्ले दियां खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत नमीं टेक्नोलाजी दे क्षेत्र च, जिं'दे च सैमी क्रायोजेनिक इंजन ते इलैक्ट्रिक प्रोपल्शन शामिल न, बड़ी तेजी कन्नै बधा करदा ऐ ते ओह् तौले गै गगनयान मिशन शुरू करी देग। प्रधानमंत्री होरें जोर देइयै आखेआ जे औने आह्ले समें च भारत अपना अंतरिक्ष केंद्र कायम करग। राश्ट्री अंतरिक्ष दिवस दे मौके उप्पर प्रधानमंत्री होरें अंतरिक्ष क्षेत्र कन्नै जुड़े दे विज्ञानिकें, नौजवानें ते होर दूए सभनें लोकें गी मबारकबाद दित्ती। उ'नें आखेआ जे थोड़े गै समें च राश्ट्री अंतरिक्ष दिवस नौजवानें च इक उत्साह ते आकर्षण दा केंद्र बनी गेआ ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे अंतरिक्ष क्षेत्र च बाद च इक उपलब्धि हासल करा करदा ऐ ते पिछले 11 ब'रें च सरकार ने इस क्षेत्र च नेकां सुधार लागू कीते न। प्रधानमंत्री होरें एह् बी आखेआ जे अंतरिक्ष क्षेत्र च भारत दा विकास आम शैह्‌रियें दे जीवन गी सौखा बना करदा ऐ। तिरंगा फहराकर हर भारतीय को गर्व से भर दिया। आज भारत सेमी क्रायोजेनिक इंजन और इलेक्ट्रिक प्रोपल्शन जैसी ब्रेकथ्रू टेक्नोलॉजी में तेजी से आगे बढ़ रहा है। जल्द ही आप सब वैज्ञानिकों की मेहनत से भारत गगनयान की उड़ान भी भरेगा और आने वाले समय में भारत अपना स्पेस स्टेशन भी बनाएगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस गल्ला गी उजागर कीता जे 140 करोड़ नागरिकें दे कौशल कन्नै भारत अंतरिक्ष क्षेत्र च बेमिसाल गैंईं पुट्टा करदा ऐ। अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च उ'नें इस बारे च भरोसा जताया जे मुल्ख औने आह्ले किश ब'रें च अंतरिक्ष खोज दे क्षेत्र च होर मतियें उंचाइयें गी हासल करग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार ने इस क्षेत्र च नेकां सुधार शुरू कीते न, जि'नें नौजवानें, निजी क्षेत्र दे स्टार्टअप आह्लें गी उत्साहित कीता ऐ ते ओह् अग्गें आइयै खोज करन ते भारत दी अंतरिक्ष यात्रा च सार्थक योगदान देन। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें राश्ट्री अंतरिक्ष दिवस उप्पर अंतरिक्ष वैज्ञानिकें ते इंजीनियरें गी बधाई दित्ती, जिंदे च अटूट समर्पण कन्नै चंद्रयान 3 मिशन गी सफल बनाया जाई सकेआ ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर गृह मंत्री होरें आखेआ जे इस मिशन ने अंतरिक्ष खोज च नमें रस्ते खोह्ले न, जेह्दी चलदे देश दे युवाएं च नवाचार दी भावना पैदा होई ऐ। गृह मंत्री होरें इस गल्ला उप्पर बल दित्ता जे इसरो आसेआ चंद्रयान 3 ते आदित्य जनेह् मिशनें गी भारत दी आसें मेदें गी साकार करने लेई जारी रक्खेआ जाग। भारतीय अंतरिक्ष खोज संगठन यानी इसरो ने अज्ज दिल्ली च अपने पैह्ले भारतीय अंतरिक्ष केंद्र दे सरूप गी प्रदर्शित कीता। एह्दा मकसद 2028 ब'रे तोड़ी अपने पैह्ले सरूप दा परीक्षण करना ते कन्नै मेद ऐ जे 2035 तोड़ी एह् पूरी चाल्ली कम्म करना आरंभ करी देग। भारतीय अंतरिक्ष केंद्र स्वदेशी खोज लेई इक म्हत्तवपूर्ण मंच साबत होग, जेह्दे च टेक्नोलाजी ते प्रशिक्षण दे माइक्रो ग्रेविटी दे अलावा अंतरिक्ष मनुक्खें दे लम्मे चिरै तोड़ी कम्म करने पौने आह्ले असर उप्पर परीक्षण करना शामिल ऐ। अंतरिक्ष च अपनी प्रयोगशाला कायम करना भारत लेई इक क्षेत्र च इक बड्डी गैंईं होग, जेह्दे कन्नै अंतरिक्ष खोज दे क्षेत्र च भारत विश्व दा अगुआ बनी जाग। भारतीय अंतरिक्ष खोज संगठन यानी इसरो दे चेयरमैन बी नारायणन होरें आखेआ ऐ जे अंतरिक्ष ते अंतर्राष्ट्रीय अंतरिक्ष केंद्र गी साढ़ी गगनयात्री गी भेजना इक बड़ी बड्डी उपलब्धि ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे लेई परतियै प्रधानमंत्री हुंदा शुक्रिया अदा करना पौंदा ऐ। उ'नें आखेआ जे एह् उंदा गै विचार हा जे अपने राकेट राहें गगनयात्रियें गी अंतरिक्ष च भेजने कोला पैह्ले असेंगी उंदे चा इक गी अंतर्राष्ट्रीय अंतरिक्ष च भेजना लोड़चदा। उंदा एह् विजन बड़ा कामयाब रेहा। शुभांशु शुक्ला होर अंतरिक्ष केंद्र उप्पर गे ते सुरक्षित बापस परतोई आए। उंदे त्र'ऊं साथियें गी कदें नेईं भुलाया जाई सकदा। गगन यात्रा लेई चार होर चुने गेदे हे ते एह् आखना जे ओह् चारै लोक इक बराबर म्हत्तवपूर्ण न। खीर च छड़े इक जने गी गै एह् मौका हासल होआ। Station and come back safely. Let us give a big hand to Shukla ji. When you talk about Shukla ji, we should not forget three of his colleagues who are with us. I used to say, all the four people are equal to us, in par to us. And of course, finally, only one person got the opportunity to go to International Space Station. For that, anyhow, we credit him. But then, all the four people contribution is equal. Let us give a big hand to all the four Gaganyatris on this occasion. ISRO आसेआ भारत मंडपम नमीं दिल्ली च आयोजित दूए राश्ट्री अंतरिक्ष दिवस कार्यक्रमै च विज्ञान ते प्रौद्योगिकी मंत्रालय दे केंद्री राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह, इसरो दे चेयरमैन बी नारायणन ते ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला होर बी शामिल होए। मौके पर बोलदे होई मंत्री होरें आखेआ जे पिछले 11 ब'रें च अंतरिक्ष सैक्टर गी निजी क्षेत्र आह्ले लेखा खोलना सारें कोला बड्डा सुधार ऐ। डाक्टर सिंह होरें आखेआ जे रिफार्म, परफार्म ते ट्रांसफार्म आह्ले मंत्र गी लेइयै अंतरिक्ष सैक्टर अग्गें बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे ऑपरेशन सिंदूर दौरान बी दुनिया ने भारत दी अंतरिक्ष ते टैक्नोलाजी दी समर्थ गी चंगी चाल्ली दिक्खेआ ऐ। उ'नें आखेआ जे इस कन्नै दुनिया गी एह् संदेश गेआ ऐ जे भारत हून दूएं दा अनुसरण करने आह्ला नेईं, बल्के अपने थाह्रा उप्पर गै पुज्जी गेआ ऐ। उ'नें जानकारी दित्ती जे ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला आसेआ जीरो ग्रेविटी उप्पर कीते गेदे तजर्बे पूरी चाल्ली स्वदेशी ते पूरी मानवता दे कल्याण आस्तै न। उल्लेख आज प्रधानमंत्री मोदी जी ने अपने वीडियो मैसेज में भी किया, तो मुझे लगता है कि वो पहला संदेश था विश्व भर के लिए that India has arrived, that India is no longer a follower, it can beckon others to follow her, that it can share platform at the equal level. राश्ट्री अंतरिक्ष दिवस समारोह दे मुक्ख प्रोग्रामै च बोलदे होई ग्रुप कैप्टन शुभांशु शुक्ला होरें आखेआ जे मजूदा समें च अंतरिक्ष खोज दे क्षेत्र च भारत लेई सुनैहरा दौर ऐ। शुक्ला होरें जोर देइयै आखेआ जे भारत दे अंतरिक्ष प्रोग्राम गी लेइयै ना छड़े मुल्खा च बल्के पूरी दुनिया च उत्साह बने दा ऐ। उ'नें आखेआ जे जापान ते यूरोप दी अंतरिक्ष एजेंसियां भारत दे अंतरिक्ष मिशन बारै बड़ियां उत्साहित न। उ'नें अग्गें आखेआ जे अंतरिक्ष दे खोज क्षेत्र लेई भारत आस्तै एह् सुनैहरी मौका ऐ। ग्रुप कैप्टन शुक्ला होरें आखेआ जे भारत इसलै गगनयान ते भारत अंतरिक्ष केंद्र मिशन जनेह् बड्डे ते महत्वपूर्ण कार्यक्रमें पासै अग्गें बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे इस चाल्ली दे बड्डे लक्ष्य हासल करने गी लेइयै पूरे मुल्खा दे संसाधनें दी लोड़ ऐ। In turn, creating this curiosity about space exploration. I think to achieve such big and bold ambitions that we have, it requires the resources of an entire nation, right from the kids. ISRO is already doing a fantastic job in involving everyone because this is what we need going into the future. The industry. Lieutenant governor Manoj Sinha होरें अज्ज श्रीनगर दे टैगोर हाल च वादीज हिंदी शिक्षा समिति दी तरफा दा लोआए गेदे समारोह हिंदी रंगमंच हिंदी भाशा अपनी पहचान गी संबोधित करदे होई जम्मू कश्मीर च सरकारी भाशा हिंदी गी बढ़ावा देने गी लेइयै समिति दे यत्नें दी सराहना कीती। उ'नें आखेआ जे पिछले 75 ब'रें च हिंदी विचारें दा आदान प्रदान करने ते लोकें गी आपूं बिच्चें जोड़ने दा इक माध्यम बनी चुके दा ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे हिंदी भाशा ने विविधता गी इक सूत्र च ब'न्नने दी महत्वपूर्ण भूमिका निभाई ऐ। उ'नें आखेआ जे भारत इक बहुभाशी मुल्ख ऐ, जित्थै आधिकारिक तौरा पर 453 भाशां बोलियां जंदियां न ते 140 करोड़ लोकें गी आपूं बिच्चें जोड़ने लेई हिंदी भाशा दी भूमिका महत्वपूर्ण रेही ऐ। आगे बढ़ रहे हैं, तब प्रस्ताव का यही भाव हम सबका संकल्प और उद्देश्य होना चाहिए। भारतेंदु हरिश्चंद्र जी एक हिंदी के प्रख्यात कवि थे। उन्होंने तो लिखा भी कि निज भाषा उन्नति है सब उन्नति के मूल, बिन निज भाषा ज्ञान के मिटत न हिय के सूल। माने अपनी भाषा की उन्नति के बिना किसी समाज का विकास संभव नहीं है। साथ ही अपनी भाषा के ज्ञान के बिना मन की पीड़ा को दूर करना भी बहुत कठिन है। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे भारत अमरीका बपार वार्ता अजें बी बाकी ऐ। उ'नें आखेआ जे सरकार देसै दे करसानें ते लौह्के उत्पादकें दे हितें दी रक्षा आस्तै प्रतिबद्ध ऐ। अज्ज नमीं दिल्ली च ईटी वर्ल्ड लीडर्स फोरम 2025 च संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे भारत अमरीका कन्नै गल्लबात च अपनी सीमाएं गी लेइयै स्पष्ट ऐ ते सदा राष्ट्र हित च फैसले लैग। तेल आयात ते प्रतिबंधें उप्पर जयशंकर होरें आखेआ जे इसी तेल कन्नै सरबंधत मामले दे रूपै च पेश कीता जा करदा ऐ, पर एह् सारे कोला बड्डे तेल निर्यातक चीन उप्पर लागू नेईं ऐ। उ'नें आखेआ जे भारत गी नशाना बनाने आस्तै इस्तेमाल कीते जाने आह्ले तर्क चीन उप्पर लागू नेईं कीते गे। उ'नें भारत दी रणनीतिक खुदमुख्तियारी उप्पर बल दिंदे होई आखेआ जे सरकार दे सब्भै फैसले राष्ट्र हित च लैते जा करदे न। The interests of our farmers and to some extent of our small producers. So when people pronounce that we have succeeded or failed or, you know, where are you? The bottom line is, my counter question is, we as a government are committed to defend the interests of our farmers and our small producers. We are very determined on that. That's not something which we can compromise on. कृषि ते करसान कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान होरें आखेआ ऐ जे भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन ने करसानें गी सोका, हाड़, बरखा जां फिर मौसम बगैरा दी सटीक जानकारी देने दा असरदार ढंगा कन्नै फसलें सरबंधी योजना बनाने च मदद करने आस्तै इक जियो पोर्टल तैयार कीता ऐ। अज्ज नमीं दिल्ली च राश्ट्री अंतरिक्ष दिवस दे मौके उप्पर वर्चुअल ढंगा कन्नै सैशन गी संबोधित करदे होई इसरो दे वैज्ञानिकें दी करसानें दी सहायता करने लेई सराहना कीती। उपग्रह आधारित रिमोट सैंसिंग उप्पर लोऽ पांदे होई मंत्री होरें आखेआ जे सरकार गी फसलें गी आने आह्ले नुकसान दा संक्षिप्त डाटा हून हासल होई सकदा ऐ। उ'नें भारती वैज्ञानिकें आसेआ नमीं टेक्नोलाजी दे इस्तेमाल कन्नै फसलें दे चित्तरें गी दिक्खने, उं'दे च मजूद कीड़ें दा पता लाई सकने बारै दा बी जिक्र कीता। मौसम की जानकारी तो आम बात है। इसरो ने जो एक जियो पोर्टल विकसित किया है, चाहे सूखा हो, बारिश हो, मौसम की सही जानकारी हो, लगभग सटीक हमको मिलती है। उसका जनता की जिंदगी में कितना महत्व है, हम सब जानते हैं। किसान उसको देख के अब प्लानिंग कर रहा है। अब हम जानते हैं कि जियो पोर्टल मिट्टी की नमी के बारे में भी जानकारी देता है। कठुआ जिले च ड्रीमलैंड पार्क दे कोल चानचक्क आए दे हाड़ च इक कार रुढ़ी गेई, जेह्दे च सुआर इक जने दी मृत्यु होई गेई। एह् घटना उसलै पेश आई जिसलै कार नाले गी पार करने दी कोशश करा करदी ही। रियासती आपदा प्रबंधन बल दी टीम ने मकामी पुलसै दे सैह्योग कन्नै पुज्जियै बचाव अभियान गी रम्भ कीता। कार गी नाले चा कड्ढेआ गेआ ते कार सुआर कठुआ दे रवि कुमार गी कठुआ अस्पताल लेता गेआ, जित्थै उसी मृत आने दा घोशित करी दित्ता गेआ। कि एह् बंदा सिद्धा स्लैब टप्पा दा ते पानी गै बड़ा। ते इ'नें में टिप्पर शिप्पर मारेआ इ'नें, में नेईं सुनेआ इ'नें मिगी। ते गड्डी जि'यां इ'नें बिच पानी दे भाई फ्लो आ मता गड्डी बिच। मैं आपके माध्यम से लोगों से भी अपील करता हूँ, चाहे पहाड़ों के अंदर हो, चाहे शहर के अंदर हो, चाहे किसी भी दरिया रावी के किनारे हो, और ख़ास करके जो दरिया के किनारे किनारे गुज्जर भाई रहते हैं या बाकी लोग जो जैसे हटली के अंदर, जैसे त्रिडमा के अंदर, जैसे घाटी के अंदर ऐसे हादसे हुए, अभी भी 72 घंटे का अलर्ट है जी। भारती मौसम विभाग ने अगले द'ऊं त्र'ऊं ध्याड़े दौरान दिल्ली, राश्ट्री राजधानी क्षेत्र, बिहार, झारखंड, छत्तीसगढ़, पंजाब, उत्तराखंड ते उत्तरी क्षेत्र दे होर किश इलाकें च केइयें थाह्रें उप्पर भारी थमां बड़ी भारी बरखा होने दी चेतावनी जारी कीती ऐ। मैह्कमे दी सूचना मताबक गुजरात च औंदे सोमवारें कोला परतियै बरखा होई सकदी ऐ ते उड़ीसा, तमिलनाडु, पौंडीचेरी, करैलकाल, उत्तर प्रदेश ते पश्चिमी बंगाल च बी ऐसी गै स्थिति पैदा होने दी संभावना ऐ। मैह्कमे ने एह् बी दस्सेआ ऐ जे तमिलनाडु ते तेलंगाना च हौले दर्जे थमां दरम्याने दर्जे दी बरखा होई सकदियां न। इ'यां गै आंध्र प्रदेश ते कर्नाटक दे किश इलाकें च बी होने आह्ले पंज ध्याड़ें दौरान बरखा दी संभावना ऐ। इक बड़ी बड्डी कामयाबी तैह्त प्रदेश जांच पड़ताल एजेंसी यानी एसआईए कश्मीर ने आतंकी संगठन हिजबुल मुजाहिदीन दे इक ओवरग्राउंड वर्कर अल्ताफ हुसैन बागे गी गिरफ्तार कीता ऐ। रेवान गुंड शोपियां दा बसनीक अल्ताफ हुसैन आतंकवादियें लेई गुप्त तरीके कन्नै कम्म करदा हा। एसआईए दी तरफा दा जारी इक बयाना च दस्सेआ गेआ ऐ जे एह् गिरफ्तारी पैह्ले गै दर्ज एफआईआर नंबर 1/2025 दी धारा 13, 18, 18बी, 38 ते 39 दे तैह्त कीती गेई ऐ। जांच पड़ताल दौरान एसआईए कश्मीर ने ऐसी सबूत किट्ठे कीते जेह्दे च गिरफ्तार कीते गेदे आरोपी आसेआ हिजबुल मुजाहिदीन दे आतंकवादियें कन्नै सैह्योग करने दी पुश्टी करदे न, जिन्नै अपने आकाएं दी हिदायत उप्पर राष्ट्र विरोधी ते आतंकी गतिविधियां चलाने दे अलावा भारत विरोधी प्रचार च शामिल न। एजेंसियें अल्ताफ हुसैन दी गिरफ्तारी गी इक मुक्ख सफलता दसदे होई आखेआ ऐ जे एह्दे कन्नै उ'नें लोकें दी पंछान करने च मदाद हासिल होग जेह्ड़े पाकिस्तान खुफिया एजेंसी ते आतंकवादी संगठनें लेई कम्म करा करदे न। भद्रवाह च आयोजित होने आह्ली सालाना कैलाश कुंड यात्रा दी पवित्र छड़ी कल त्र'ऊं ध्याड़ें दी यात्रा परैंत संझा वापस भद्रवाह दे गाठा स्थित बासुकी नाग मंदिर परतोई आई। एह्दे कन्नै गै ऐतिहासिक ते धार्मिक यात्रा सफलता कन्नै संपन्न होई गेई। इस बारी मौसम गी ध्याना च रखदे होई ते खास करियै मचेल यात्रा दी चिशोती थाह्रा उप्पर होई दी बदल फटने दी घटना गी दिखदे होई कैलाश कुंड यात्रा लेई सीमित गिनतरी च यात्रुएं गी जाने दी इजाजत दित्ती गेदी ही। इस यात्रा तैह्त श्रद्धालु पवित्र कैलाश कुंड च जाइयै स्नान करदे न ते बाबा बासुकी दी अराधना करने दे कन्नै गै पवित्र छड़ी वापस परतोई औंदी ऐ। डोडा जिले दी बक्ख-बक्ख थाह्रें थमां अज्ज सालाना मणिमहेश यात्रा बड़ी श्रद्धा ते उत्साह कन्नै रम्भ होई। डोडा दे एसएसपी संदीप मेहता हुंदे मुजब जिले दी बक्ख-बक्ख थाह्रें थमां आए दे सैकड़ां बद्धे श्रद्धालुएं गी सख्त सुरक्षा प्रबंधें तैह्त रवाना कीता गेआ। एह् यात्रा हिमाचल प्रदेश च स्थित पवित्र मणिमहेश तीर्थ स्थान गी जाने लेई भद्रवाह च होंदी जाग। प्रशासन दी तरफा दा यात्रुएं दी सुरक्षा ते स्हूलत गी लेइयै पूरे रस्ते उप्पर नेकां चाल्ली दे प्रबंध कीते गेदे न ते कन्नै गै सरबंधत अधिकारियें ते कर्मी बी तैनात कीते गेदे न। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत, नमस्कार।